एक किस्म के कानूनी अपराध में भी जोड़ाला। फिर से आज हम एगो पुरानी टॉपिक ही पर बात कर रहे बनी। और ये जौन की पहले भी एक अगाड़ी भी हम बतल रहे कि दहेज के बारे में केंगे बाटे। एक अगाड़ी हम कानून के बारे में कहल रहे कि हाँ दहेज के हुए अगर मांगता तो ओकरा बारे में कानून बाटे एथी पुलिस रिपोर्ट कैला पर वो केस चली बाटे। जौन लड़का पर लागेला वो दहेज के मार्फत उठा के एगो चलन चलती बाटे कि हाँ हम अपन बेटा अथवा लड़का पर हेतना खर्च कैले बनी तो हेतना हम चाहे तो तब बियाह शादी हो या ना हो एगो चीज चलन चलती बाटे। तो ओकरा के अब रोके ला एगो नियम भी बाटे पर एक के अच्छा से पालना ना कैला के चलते का बात अब केहू भी एगो अपन घर में एगो बेटी बा तो ओकरा के एगो निमन घर में शादी करे खातिर कहा हो जाता कि वो लोग अब पुलिस केस करे न तो हमार इज्जत जाई। अब हेंगे होंगे कहे के मारे उ लोग का कर लगे पुलिस रिपोर्ट ना करके और सीधे अपन जेंगे बा एंगे जौन चलती बा वही में आगे बढ़ता है।